अनन्या डीजे अनन्या डीजे अनन्या डीजे में मन परेशान बारे हवा डलावे के पलान बारे बड़ी फगुआ में मन परेशान बारे आगे डाली कि पीछे डाली दोनों में हमारा शौक बा अगल बगल रंग डली है बिजली गली पलक बा अगल बगल रंग डली कर जाऊं बिजली गली पलक बा दिनेश गौर दिनेश गौर दिनेश गौर जो करेला मन डाले के कहलू न होइले बनिहाले के तनी बुझाई जान परेशानी हो बनी निरोठ ना सजवानी हो रंग बयानवा खा के हो भगवा भीतर से मनवा भोकबा अगल बगल रंग डलिहाई बिजली गली पलक बा अगल बगल रंग डलिहा कर जल बिजली गली पलक बा सोनवारा बाजार रानी सराय आजमगढ़ मोबाइल नंबर 7619906519। देखलू मत पिचकारी हो बंद कतेलू के मारी हो सच को होता नहीं बुरा हाल हो जाई हम सौसे शरीर लाल लाल हो जाई बारू कुमारे तो माजा मारे तारा हमारा हक बा अगल बगल रंग डलिहाई बिजली गली पलक बा अगल बगल रंग डलिहा कर जल बिजली गली पलक बा अनन्या डीजे अनन्या डीजे अनन्या डीजे हो और बिहारी मजा लूटी हो और बिहारी मजा गली के ताला आज टूटी हो भाई चित्तरंजन मजा लूटी हो पिंटू पर मत न कर मन मानी हो मेरी सती न साक्षी शिवानी हो करलू माला झूठे बहाना कहलू लहंगा लोकबा अगल बगल रंग डलिहाई बिजली गली पलक बा अगल बगल रंग डलिहा कर जल बिजली गली पलक बा हवा डलावे के पलान बारे बड़ी फगुआ में मन परेशान बारे आगे डाली कि पीछे डाली दिनेश गौर दिनेश गौर दिनेश गौर अगल बगल रंग